माई के घाटिया हरे बहंगी हमले नी सजा हरे चलना एहो धानी छठी माई के घाटिया हरे बहंगी हमले नी सजा सजलू सवारेलू अर्घ के बेरा बीतल जाए और मेकअप करेलू सजलू सवारेलू अर्घ के बेरा बीतल जाए। लाली तोहर काम सब बिगाड़ी टाइम हजे दिहालू बीता लाली ओठा लाली तोहर काम सब बिगाड़ी टाइम यही जे दिहालू बीता हर मेकअप करेलू सजलू सवारेलू सजलू सवारेलू अर्घ के बेरा बीतल जाए। जी आनंद गैले छठी माई के घाटिया हरे कर कर जल्दी प्रसाद ईसा जी आनंद गैले छठी माई के घाटिया हरे कर कर जल्दी प्रसाद हरे मेकअप करेलू सजलू सवारेलू अर्घ के बेरा बीतल जाए हर मेकअप करेलू सजलू